ए साखी सैया वकील हमरे हो गईल। ए साखी सैया वकील हमरे हो गईले। होता सबेरे सासू ने पूछे ए बहुआर बेटा हमारी कुछ कही गईले। ए बहुआर बेटा हमारी कुछ कही गईले। ना कुछ कही गईले ना कुछ सुनी गईले। ए सासू झगड़ा करे के तह से कही गईले। ए सासू झगड़ा करे के तह से कही गईले। ए साखी सैया वकील हमरे हो गईले। ए साखी सैया वकील हमरे हो गईले। होता सवेरे गोतिन ने पूछे। होता सवेरे गोतिन ने पूछे ए गोतिन देवर हमारी किछु कही गईल। ए गोतिन देवर हमारी किछु कही गईल। ना किछु कही गईल ना किछु सुनी गईल। ना किछु कही गईल ना किछु सुनी गईल। ए गोतिन अलगा करे के तो के कही गईल। ए गोतिन अलगा करे के तो के कही गईल। ए साखी सैया वकील हमरे हो गईल। ए साखी सैया वकील हमरे हो गईल। होता सबे